अरे दादा रे, एकदम थकास लग गे बेटा। तोला से एकदम थकास, डोकरा हो गे ते बस के थकासी लगथे। कइसे करबे रे? इही गाँव मांगबोन का रे? कोन से? का गाँव लिखाय, पढ़ तो। वाह, बेंदरी दिही कका, बेंदरी दिही हमन ला। बेंदरी नइ दे रे। हैं? बेंदरी डीही होही रे। अरे हाँ, बेंदरी डीही। हाँ। कका? हाँ। ये गाँव के नाम बेंदरी डीही कइसे गा? वाह, हमर सियान मन बताय रहिन हे। कइसे? का बताय रहिन हे? ये गाँव में इतना बेंदरा, इतना बेंदरा। हाँ। पहिली के जमाना में छानी वाले घर, हाँ, हाँ। झिपारी वाले घर, हाँ। जब बेंदरा मन रचरिच रचरिच कूदे, पूरा खपरा मन फूट जाय रे। वो पूरा छानी छप फूट जात होही। हाँ, चूहे। हाँ। गाँव वाले मन एकदम परेशान हो गे। अरे। गाँव मीटिंग करिन। हाँ, हाँ। कइसे करबो? त मीटिंग में किहिस, ए मन ला, बेंदरा मन ला गोली मार दो। अरे, त वो समय गोली रहिस कका? त? अरे। गोली मार दो। हाँ। नहीं कहा, नहीं, नहीं, पाप लग जही, पाप लग जही कहिके। सब मन कहत रहिस होही ना? तहन कोई कहा हे, हाँ। जहर दे के मार दो। त नहीं, पाप लग जही, पाप लग जही। त एकदम मीटिंग में, कटाकट मीटिंग में फैसला होइस, अइसे नहीं करना हे। त कइसे करना हे? बहुत सारा बेंदरी लाओ। अच्छा। अब बहुत सारा बेंदरी लाइन रे। हाँ। अउ गाँव के चारों मुड़ा म बेंदरी मन ला बांध दिन। अरे। हाँ। तहाने ओकर से? ओखर से का होइस? हाँ। बेंदरा मन आय। हाँ। तहान बेंदरी मन ला देख के वही में रपक जाय। वो जगह रुक जात रहिस। रुक जाय। तहान गाँव नहीं खुसरत रहिस। नहीं खुसरे। अरे। तब ले गाँव के नाम ना हाँ। बेंदरी डीह हो गे रे। या, अइसे फेंकई फेंकथस नहीं कका। वाह। कोई गाँव वाला मन ना ये बात ला सुन डरही ना, हाँ। इतना मार मारही तोला ना, तोर होश ठिकाना आ जाही, बता देथों मैं। हम तो मजाक करत रहेन यार। मतलब जोकिंग? हाँ, जोकिंग। अउ तोला तो कस के। हाँ।